राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक बहुत इसी शिक्षा की बात बताऊंगी, अक औरत के कितने तो रूप हो हैं। और वे बालक भी सुनियो भाई, जिसके साथ कुछ गलत हो जा है, तो उस गलत नै किस तरीके तै क्यूकर निमटावै है, तगाजा नहीं करना चाहिए। हाँ। और आजकल इसी छोरी आवै हैं, बहुत शिक्षा की बात सै आई कहानी के उसका, और भाई सुनियो। और सुनोगा जब जान पाटेगी ना। हाँ, और तबे बे दो माँ बेटा थी, और बाप तो था कोन्या, और माँ रहा करती बीमार। हाँ। इब छोरा पढ़ लिख कर न, और जब कंपनी में मैनेजर की नौकरी मिल गई। नौकरी मिल गई तो माँ नै न्यू सोची के ल्या तावला सा ब्याह द्यूं। मेरा भी ना बेरा और बाप सही कोन्या, कदे छोरा एकला खड़्या रह जा। हाँ। और तो जी, ब्याह दिया, इब ब्याह दिया, तब माँ तो बेचारी बीमार थी, ये थी। और तो उसनै बढ़िया नौकरी मिल रही, बहू आ गई, बहू बेबे अच्छी सुथरी। कोई दिन तो माजी माजी रख्या ए करै। हाँ। और तो जीजी, इब छोरे नै न्यू सोची के हो, मैं तो उन्हें ब्याह नै नाटूं था। और यो तो जी सा आ गया। जब वह छोरा घर में बड़ै, ले माजी यो खा लो, ले या पी ले, और बेबे मालिश करै पायां कै। हाँ। और जीजी उसनै इसा फद्दू बना री। जणु पाछे तभी न्यू राखै। न्यू राखै सै। आज माजी का यो टेस्ट करा के ल्याऊंगी, आज माजी का यो, और ले माँ दवाई ले ले, टाइम हो रहा है। तब वो के जानता, अक ओ हो, या तो इतनी बढ़िया आगी मेरे तै। और जीजी वो वास्तव में उस तै घणा प्यार करण लाग गया। अक मेरी माँ की भी सेवा होवै है और मैं आऊँ हूँ तो मेरी भी, मतलब, आ बैठ कितनी करै है। और तब वो न्यू जाणता, अक इसनै तो जणु कोई भी इच्छा इसकी भी नहीं मरनी चाहिए। हाँ, वो असली का प्यार करै था। अब या म्हारा इतना कर रही है ना, तो इसकी भी कोई इच्छा नहीं मरै। हाँ। जीजी जो कुछ मांगती, उसतै पहले आ जाता। और जीजी कदे जो करे, हीरे की अंगूठी दे दी, कदे सोने की दे दी, दिवाली पै हार ले दिया। वे जो कुछ मांगती और वह बड़ी राजी रहती। अक ओ हो, मनोज, मन्नै तो दुनिया का सबतै बढ़िया आदमी मिल गया। हाँ। और तो न्यूए बेबे 2 साल गुजर गए। अपना वो भी बड़ा खुश है, अक मेरी माँ की, और वा माँ बेबे सूखती आवै दिन पे दिन। और के कहवै, अक मैं तो इतनी दवाई दूँ हूँ, दिखा के ल्याऊँ, सारे टेस्ट कराऊँ और मालिश करूँ रात नै, और माँ तो मनोज सूखती ए आवै है। और तै न्यू करता भाई, के बताऊँ, ये तो इतनी दवाई बूटी, इतनी सेवा करे, पाछै भी बे ऊ बुढ़िया के बेचारी के ओड ओड हाड लिकड़ आए। हाँ। पर वह दिमाग तो कती सही। और तो बहुत दिन हो गए, न्यू चले गया, न्यू करै, मालिक मेरा तो एक माँ थी, और या भी जाण के लायक होगी। और तो एक दिन के होया, ऑफिस तै फोन आ गया, बोले आज मीटिंग सै। और तो वो बोल्या, अक मैं तो जाऊँ हूँ, मेरी तो मीटिंग आ गई, और माँ नै तू संभाल लिए। बोली के अच्छा ठीक है, और बेफिक्र होकर जाओ, और माँ की तो आपनै चिंता ए कोन्या, और सब कुछ मैं ना करूँ हूँ। ये बड़ा गाड़ी में जावै, राही राही न्यू सोचता जावै, अक ओ हो, पत्नी तो इतनी बढ़िया आगी, मेरी माँ तो बड़ी भाग आली, जो इतनी सेवा कर रही सै, और मैं भी बड़े भागवान सूं। अक मन्नै अपनी माँ के कदे टेस्ट भी खोल के देखने ना पड़ते। हाँ। उस तै पहले वा आगे कांड जा, हाँ। रिपोर्ट सारी सही सै, हाँ, और न्यू सै, हाँ, न्यू सै। हाँ, हाँ। और तो जीजी के हुआ, वो गया ना, तो जो अफसर आणा था, उसकी फ्लाइट कैंसिल होगी। हाँ। और तब अब मीटिंग भी कैंसिल होगी। हाँ, तो आणो पड़्यो है घर में। और तो उसनै सोची, बड़ा राजी हुआ, न्यू बोला, बहुत दिन हो गए, मन्नै तो छुट्टी करे। हाँ। और आज तो अपनी माँ नै भी और बालक, बहू नै भी बाहर खाणे पर लेकर जाऊंगा। और तो उसनै सोची कि ला फोन कर दूँ, इतना तैयार हो लेगी। और फिर न्यू करै ना, आज तो सरप्राइज दूंगा। हाँ। वा भी राजी हो जाएगी। अर तै जीजी, उन गजरा बजरा ले लिया उस ताईं, बोले एकदम सरप्राइज दूंगा। फोन कर दे तो जाण पाट जाए। हाँ, वो भगवान ने खिवाणा हो, जब यो न्यू करया करे। वो न्यू कह, चोर चोरी कितने छपा ले, उठावै सै। अर तै जीजी, चल, वो तो राजी हुआ आवे। आके गाड़ी भी सहज देही ने रोक दी। हाँ। अर के राम की करनी, वो गेट भी खुल्या ही पड़्या था। हाँ। आ क्या, आके जब उन भीतर ना आया, उन सोची कि एकदम न्यू करूंगा, अक मैं आ गया। तो उसने भीतर तो आवाज आई। आवाज आई तो वो थोड़े पांसे दबा लिए उसने। हाँ। बोले, फिर उसने न्यू लाग्या, जणु मेरी माँ के कमरे में तो आवाज सै। हाँ। अर तब वो चाल्या माँ के कमरे के, जाकर दरवाजे का आगे न्यू भीत का सारा खड़्या हो गया। हाँ। अर तब आ उसने के कहण लाग रही, अक है बुढ़िया, 2 साल हो गए, मेरी जिंदगी खराब कर रखी है। हाँ। आई हूँ उस दिन की इस्से की सेवा में लाग रही हूँ। अर मरती भी कोई ना, तू कद मरेगी? तू मर गया तो मैं अर मनोज तो मौज की जिंदगी काटां। हाँ। तन्ने कदे भी बाहर जाण की कहवेगा तो तन्ने अड़ाए रहेगा सारे का। हाँ। न्यू कहेगा, मेरी माँ बाहर कैसे चले, मेरी माँ ने कौन संभालेगा? हाँ, हाँ। माँ ए माँ रखे है। अर उसका तो वा बोली, आए बेटी, मन्ने तेरी गेल्या के बुरा कर दिया, हाँ, जो तू मेरे इसी पीछे लाग रही है? न्यू बोली, तन्ने तो मेरी जिंदगी खराब कर दी। वे न्यू कहते हैं, उके बाल पकड़ लिए। हाँ। ये बाल पकड़े वे बुढ़िया का तो दर्द होवे। हाँ। रोवे, वा बोली, ए बेटी छोड़ दे, मैं अपने छोरे आगे बताऊंगी। हाँ। न्यू बोली, छोरे आगे तो तू जब बतावेगी ना, जब मेरे तो दूर होवेगी। हाँ। छोरे ने तो मैं तेरा धोरा बैठण ना दूं। बैठण ना दूं। और ना तेरा पर यकीन करे। हाँ, ना यकीन तो कर ले। न्यू बोली, मैं तेरे धोरा बैठण ना दूं। अकेला छोड़ा ही कोनी। हाँ, अकेला ही ना छोड़ूं। अर तो बोली, वो भी देखे, हाँ। वो तो न्यू बोल्या, रे, औरत के इतने रूप है। हाँ। अर तो बोल्या, कमाल कर दिया भाई। ये वो तो बैठता ही डगर गया। हाँ। बोल्या, उस तो अपनी माँ की हालत देखी नहीं गई। हाँ। अर बेबे उसने न्यू सोची, जे ईब की बोलेगा ना, हाँ। वा के कहण लाग रही उसने, बता के देख लिए तू अपने छोरे ने। हाँ। आधी तो तनख्वाह लूंगी, हाँ, और सारी प्रॉपर्टी आधी दूंगी। हाँ। और जा बता दे, और जाके किते मौज मारूंगी। ये बात भी उसने सुनी, बोल्या, भाई, ईब तो बोलण में कोई फायदा कोई नहीं, तो वास्तव में आधे की मालक हो जाएगी। हाँ, हाँ। पर ज्यूकर या मेरी माँ ने सता रही है, रोग मन्ने भी का इसा ए काटणा है। हाँ, बदला लेणा। हाँ। जीजी वो दबे पाए और उल्टा ही हो लिया। उल्टा हो लिया तो गाड़ी चलावे और रास्ते में ठाडू रोवे और रोंता जा और के कहवे, अक रे मैं भी बड़ा दोषी हूँ। हाँ। मन्ने अपनी माँ धोरे बैठ के कदे न्यू नहीं बूझी, अक माँ तन्ने या किसी राखे है और इतनी माड़ी क्यों सूखती जा है। उस पे यकीन करे रहे हैं। उस पे यकीन करे, किता न किता दोषी तो मैं भी सूं। हाँ। माणस ने अपनी माँ धोरे बैठ के बालक ने पूछणी चाहिए। हाँ। अर तो जीजी न्यू सोचता जा था, उके दिमाग ने काम करे, उका दोस्त एक वकील था, हाँ, अमन नाम का। अर तो उन्ने सोची कि चल उस धोरे कुछ सलाह लेऊंगा। वो उसका धोरे गया, बेबे उसने सारी कहानी बताई। हाँ। वो सुने गया। हाँ। बोल्या, भाई, माँ की साथ तो यो हालत हो रही है, और माँ का तो भाई ओडो ढाड खड़े हो गए, ना वा दवाई देती, ना लिखाती, मारण की पूरी साजिश है। हाँ। और जीवण जोगी रोटी देवे है, वो भी मैं आ ली हूँ जब। जब। और तो वो बोल्या, भाई, तू शांति कर, तू एक काम कर ले, का राह तो तन्ने मैं बता दूंगा। और बोल्या, वा तो मेरे ते प्यार ना करती, वा तो मेरी प्रॉपर्टी का आधी का पूरा हक जमा रही है। पूरा हक जमा रही है। न्यू बोल्या, इसका रास्ता कर तू, सारी प्रॉपर्टी ने माँ का नाम करा दे। माँ का नाम करा दे, हाँ। और गाड़ी की गुड्डी सब कुछ। हाँ। और ये मेडिकल के कागज लगा। हाँ। अब दिमाग तो मेरी माँ कती सही है, हाँ, पर मेरी माँ की साथ यो अत्याचार हो रहा है। हाँ। अर तो जीजी, उसने तो 10 दिन के भीतर और उसने तो सारी प्रॉपर्टी अपनी माँ का नाम करा दी। हाँ। और जीजी गाड़ी भी करा दी, उन्ने नहीं छोड़ी गाड़ी भी। और तब वो तो आवे घर ने। हाँ। अर इब उसका जी तो न्यू करा कि इसने ही फफेड़ दूं। हाँ। पर वा के करे, वा कमरे में आवे ना, उसते पहले वो सो जावे। हाँ। उसते बोलण ने उका जी ना करे। हाँ, वो नफरत होगी। इतनी नफरत होगी, एक वो न्यू कहे, इसे तो दो रूप मन्ने देखे ना है, मैं घर में बड़ते हैं मनोज मनोज और माँ जी है माँ जी। और तै बेबे के होया, उन्ने सारी जमीन तरवा दी, सब काम करवा दिया। आया, एक दिन बोल्या, रे, वा बोली अक माँ जी ने मैं हॉस्पिटल में लेके जाऊँ हूँ। न्यू बोल्या, ना, तू हॉस्पिटल में कोन्या लेके जा, हॉस्पिटल में मैं लेके जाऊंगा माँ ने। अर तू सारे टेस्ट दिखा, अर तू क्यां की दवाई दिया कर माँ ने, मारण की दिया कर। तब बोली कि ऐसे कैसे बोल रहे हो, या हवा एक बै तो सर पै आई। हाँ। अर तब बोल्या, रै उस दिन मन्ने तेरी सारी बात सुन ली। हाँ। उस दिन मेरी मीटिंग ना हुई, मैं वापिस आ गया। हाँ। जब तब बेबे राजी राजी बोल रही थी, बात एकदम सर पै आई। हाँ। न्यू बोली, सुन ली तो के कर लेगा? हाँ। आधे की मालिक सूं। सारी प्रॉपर्टी, हाँ, आधी लूंगी, आधी लूंगी तनख्वाह, और, हाँ, तेरी बराबर में बैठ कर ना, और तन्ने रह के दिखाऊंगी। हाँ। अर तै बोल्या, ठीक सै बेबे, कोर्ट तै आ गया नोटिस। हाँ। इब कोर्ट में लागे सवाल जवाब होणे। हाँ। बोले, इसको इतनी प्रॉपर्टी है, या है, वा है। हाँ। इब जब जज ने दिखवाई वा, तो बोल्या, इसका नाम तो छल्ली भी ना, छल्ली भी ना। एक गाड़ी भी कोन्या। हाँ। अर तै जी, वा तो जब माथा पकड़ कर रोई। हाँ। न्यू बोली अक ओहो, मन्ने न्यू नी जाण थी अक मैं न्यू थ्या जांगी। न्यू थ्या जांगी। अर तै न्यू बोल्या, रै बुरा करण का तो ऊं तो आड़े मिल जा है। हाँ। पर तन्ने भी 2 साल मेरी माँ सुखा के मार दी। अर तै न्यू बोली, मन्ने एक आखिरी मौका दे दे मनोज। न्यू बोल्या, ये दो जोड़े हाथ, हाँ, पहला और आखिरी। यो एक और भी किते तू जावे ना, हाँ, किसे बड्डे बुड्ढे के साथ ही साथ अत्याचार मत करिए। अर ईब मैं तेरी साथ है, कती तू न्यू की न्यू भी सौ की सौ हो जाएगी ना, रह नहीं सकता। जब भी ना रह सकता। मन्ने अपनी आँख्यां तै अपनी माँ पिटती देखी है। हाँ। अर तै बेबे, तू देखा तो कहाणी में तम न्यू ला लो छोरे ने कितनी समझदारी तै काम लिया। हाँ। जै उड़ै ऊके दो थप्पड़ मार दे तो बस, हाँ, वास्तव में सब क्यां की मालिक थी। मालिक थी यार। हैं, अर कितना अपनी माँ का वो करया। सहन शक्ति तै काम लिया। सहन शक्ति तै काम लिया। हाँ जी, और जी, कितनी ये चोरी चपटी कर दे, न्यू कहा करे, 100 दिन चोर कर, एक दिन साका तो आवेगा। और न्यू न्यारा ना होता हो तो इसने कौन जाने? हाँ, कौन जाने सै? यो सब कुछ देखे। सब कुछ देखे सै। हाँ, तब या कहाणी थी। और देखियो बाण किसी लागी।